बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम। प्रोग्राम व्यूज़ टाइम में अवांखे भली कार चऊं था। नाज़रीन, वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ हिकु भेरो ॿीहर सिंध जे बोर्ड मुतासिर इलाइक़नि जो दौरो कयो आहे। दादू ऐं भर पासे जी रिलीफ कैंप्स में वञी करे मुतासिरनि जा अहंजबे मालूम कया। वॾो वज़ीर सैयद मुराद अली शाह ऐं सिंध काबीना जा कुझु मेंबर्स वज़ीर आज़म सां गॾु हुआ। वज़ीर आज़म मुख़्तसिर जेका ॻाल्हि ॿोल बि कई मुख़्तलिफ़ रिलीफ कैंप्स जे दौरान, उन दौरान वज़ीर आज़म साहब जो इहो चवणो त असां 1% खां बि घटि कार्बन ख़ारिज कंदा आहियूं, पर ॿियनि मुल्कनि जा कीता पिया लोड़ियूं ऐं जबल जहिड़े चैलेंजिस खे अकेले से मुंहुं नथा ॾेई सघूं। आलमी मुल्क जेके आहिनि, इंटरनेशनल कम्यूनिटी, उहा अॻिते अचे ऐं असांजी मदद करे। वज़ीर आज़म दावा कई त बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जे ज़रिए हिन वक़्त ताईं 42 अरब रुपया मुतासिरनि में विरहाए चुका आहियूं। सिंध हुकूमत पारां कुझु ॾींहं पहिरियां ॿुधायो वियो त 10 अरब रुपया जेके आहिनि उहे विरहाया विया आहिनि, जंहिंमें 8 अरब उन्हनि चयो त प्रोविंशियल डिज़ास्टर मैनेजमेंट अथॉरिटी जे थ्रू विरहाया विया, 2 अरब ज़िले इंतिज़ामिया खे ॾिना विया, 10 अरब सिंध हुकूमत विरहाए चुकी आहे, 42 अरब बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जे ज़रिए वफ़ाक़ी हुकूमत विरहाए चुकी आहे। पर पोइ बि ॿोॾि मुतासिरनि जा ॾुख सूर घटिजी न आहिनि सघिया ऐं इमदादी जेकॾहिं का ट्रक अचे थी त ॿोॾि मुतासिर उन ते कड़की था पवनि ऐं इमदादी सामान जी विर्छ बि बहितर नमूने न पई थी सघे। हर पासे बुख ऐं बदहाली जो राज आहे। बीमारियूं जेके आहिनि उहे बि पखिड़िजी रहियूं आहिनि। इसाक डार काफ़ी सालनि जी जलावतनी ख़ुदि साख्ता जेका जलावतनी आहे उनखां पोइ ॾे वापसि पहुतो ऐं उन अॼु सेनेटर तौरु हलफ़ बि खणी वरितो आहे। मुस्लिम लीग नून पारां खेसि नाणे वारो वज़ीर नामज़द कयो वियो आहे। ज़रियनि इहा दावा कई आहे, इम्कान इहो आहे त सुभाणे इसाक डार नाणे वारे वफ़ाक़ी वज़ीर तौरु हलफ़ बि खणी वठंदो। सेनेट जे अॼोके इजलास दौरान अपोज़िशन पारां सख़्तु गोड़ कयो वियो, पर उन गोड़ दौरान इसाक डार सेनेटर तौरु हलफ़ खणी वरितो आहे। टियों जेको अहम मामिलो आहे, इसाक डार जे हलफ़ खणण खां पोइ अॻूणे वज़ीर आज़म PTI चेयरमैन इमरान ख़ान रद्दअमल ज़ाहिर कयो आहे। इमरान ख़ान जो चवणु आहे त ॿिले खे खीर जी हिफ़ाज़त जे लाइ विहारियो वियो आहे। इसाक डार डील करे ॾे पहुतो आहे। हू बीमार न हो पर ख़ौफ़ज़दा हो। संदसि चवणो त मौजूदा हुकूमत में रुॻो अवाम ते ज़ुल्म थिए पियो। अवाम ते वाक़ई ज़ुल्म त थी रहियो आहे, पर इहो ज़ुल्म केरु करे रहियो आहे, इन ते बि ॻाल्हि ॿोल कंदासीं। पैनलिस्ट जेके आहिनि उन्हनि जो तारीफ़ मां सां कराईंदो हलां। सीनियर तर्जमानिगार आहिनि नसीर मेमन साहब, डॉक्टर अयूब शेख साहब, प्रोफेसर इनाम भट्टी साहब ऐं इदरीस लिगारी साहब असांखे अॼोके प्रोग्राम में जॉइन कयो आहे। नसीर साहब, अव्हां खां शुरूआत कयूं पिया। सर, 42 अरब रुपया बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम ज़रिए विरहाया विया आहिनि। 10 अरब रुपया सिंध हुकूमत PDMA ऐं ज़िले इंतिज़ामिया जे थ्रू विरहाए चुकी आहे, पर पोइ बि ॾिसूं था त ॿोॾि मुतासिर इलाइक़नि मां पाणी निकाल न थियो। रिलीफ कैंप्स जेके आहिनि उहे कोन्हनि के ॿोॾि मुतासिर बुख ऐं बदहाली जो शिकार आहिनि। रक़म बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जी वञे थी, उन जो त चैनल काफ़ी डिफाइंड आहे। उन में हाणे वर्ल्ड बैंक ऐं सभई इन्वॉल्व आहिनि, त उन में सवाइ हिन जे त उते जेके पैसा विरहाइनि था, उते एजेंट्स वीचारनि मायुनि खां पैसा कुझु कमीशन में फुरनि था। बाक़ी मजमूई तौरु उहे पैसा अकाउंट्स जे थ्रू वञनि था, त उहो बाय एंड लार्ज माण्हुनि ताईं पुॼी था वञनि। असुल ॻाल्हि इहा आहे, जेके ज़िले हुकूमतुनि ॾांहुं पैसा विया आहिनि, हाणे असां इहा ॻाल्हि मां नथो चवां त हुन मां को रुपयो बि ख़र्चु न थियो, सभु जा सभु खाई आहे। माने ठीकु आहे, हेॾो वॾो डिज़ास्टर आहे, हेतिरा सारा माण्हू बेघर आहिनि, किथे को कमकार थियो हूंदो, उन खां इनकार नथा कनि। पर सुवाल इहो आहे, जेका ॻाल्हि अवाम खे ख़बर पवणु घुरिजे, छो त हिकिड़ी ॻाल्हि ज़हन में रखो, पैसा अवाम जा आहिनि, पैसा हुकूमत जा न हूंदा आहिनि। हुकूमत त उन पैसे जी कस्टोडियन हूंदी आहे। पैसा तव्हांजा, पैसा मुंहिंजा, पैसा इदरीस साहब जा, पैसा इनाम साहब जा, सभिनी खां घणा अयूब शेख साहब, पैसा उन्हनि जा। विरहाइण वारी हुकूमत खे इहो आहे, तव्हां असां सभिनी ॾिनी आहे अमानत, तव्हां कानून हेठि विरहायो। हाणे सुवाल इहो आहे त उहे विरहाइजनि कीअं था, उहे ॿुधाइनि न। प्रॉब्लम तॾहिं थो थिए जेकर तव्हां न ॿुधाईंदो ट्रांसपेरेंटली। ऐं हिन में कड़ी साइंस आहे। बाबा खैरपुर में हेतिरा, नाथन शाह में हेतिरनि माण्हुनि मानी खाधी, फी माण्हू मानीअ ते ख़र्चु एतिरो आहे। रुॻो ॿधो अंग न ॿुधायो। इहो ज़रूरी आहे त फी माण्हू मानीअ ते ख़र्चु घणो आयो, फी माण्हू ॿियो सिहत ते घणो ख़र्चु आयो, त असांखे इहा ख़बर पए त इहा देग 5000 जी ही, उहा 20 में त कान हली वई। ऐं ठीकु आहे, मञूं था एमरजेंसी आहे, सप्लाइज़ शार्ट हूंदियूं आहिनि, हिननि ॾींहंनि में कंसाइनमेंट्स ॾुखियूं मिलंदियूं आहिनि, ऐं जेका ट्रांज़ेक्शन आहे उहा ॾुखी हूंदी आहे। 15-20% इहे शयूं महांगियूं थींदियूं, पर उहो 15-20% हुजनि तेसिताईं ॻाल्हि सम्झ में ईंदी। पर फॉर एग्जाम्पल जेकर को अची चए त इहा जेका चणनि जी देग लहंदी 4000 में, उहा हाणे 15000 थी लहे, त पोइ माण्हू सुवाल करण जो हक़ रखंदा।
अहिड़ी तरह ॿिया ख़र्च आहिनि त घटि में घटि जेकर माण्हुनि खे तफ़सील ॿुधाए छॾनि ऐं इहे तफ़सील का गैर मामूली शइ कोन्हे। हिकिड़ो सिंपल फॉर्मेट हुजे पीडीएम वटि ज़िलो लिखियलु हुजे, 4-5 मद आहिनि न जंहिंमें ख़र्च थींदा आहिनि, मानीअ ते ख़र्च थींदा, पाणी साफ़ जेकर ॾिनो अथव त हुन ते ख़र्च थींदा, दवा ते ख़र्च थींदा, हेमोटेंट हुन में तव्हां लिखी छॾियो। ऐं जे वधीक ट्रांसपेरेंट थियणु चाहियो, ख़ुदा न ख़ासिता थियणु चाहियो, ख़बर न आहे त पोइ हुन में तव्हां एक्सेल जी शीट अटैच करे अञा वधीक डिटेल विझी छॾियो। सिंपल सिंगल क्लिक ते एक्सेल जी शीट खोले को माण्हू एक्सेस करे, या पीडीएफ में हुजे, जेको बि हुजे। पब्लिक डिस्क्लोजर ऑफ पब्लिक मनी इज अ फंडामेंटल राइट ऑफ सिटीजन। जी त सिंध हुकूमत ऐं हिकु घड़ी लाइ फर्ज़ कयूं, सिंध हुकूमत का बि ग़लति कमु कोन पई थी करे, छो मूं वटि एविडेंस कान्हे त मां चार्ज नथो हणां। जे इहा शीट अची वञे त सिंध हुकूमत लाइ भले भले थी वेंदी, पर जेकर इहा इंफॉर्मेशन न ॾींदा त माण्हुनि जी मर्ज़ी, माण्हू जेको बि अंदाज़ो लॻाइनि, माण्हुनि जी पोइ त हिस्ट्रीअ जो ट्रैक रिकॉर्ड ॾिसी माण्हू राय ठाहींदा, उहा हुकूमत जे नुक़सान में वेंदी, फ़ाइदे में कान वेंदी। त इहे 10 अरब रुपया या 5 अरब रुपया जेतिरा बि तव्हां डायरेक्ट ख़र्च कया आहिनि कैंपुनि ते, उन जा तफ़सील अचनि। ऐं अहम ॻाल्हि इहा आहे त हाणे त सिंध हुकूमत जो सरबराह पाण इहा ॻाल्हि बिना लिख छपिजे चए थो त असां 20-25 माण्हुनि ताईं पहुचायूं। शुरू में 10 ज़ाहिरा वक़्त सां थोरो बहितर थियो हूंदो, त ख़ुदि इहो वॾो अलमियो आहे त हुकूमत हाणे महीनो अची खुटियो आहे त छो 25 माण्हुनि ते पहुच थी आहे। ॿिया माण्हू त हिन सूबे जा आहिनि, हर हंधि तव्हांजी हुकूमत मौजूदु आहे, डिप्टी कमिश्नर मौजूदु आहिनि, असिस्टेंट कमिश्नर मौजूदु आहिनि, हिकिड़ो गवर्नमेंट जो पूरो इंफ्रास्ट्रक्चर आहे, पूरो आर्किटेक्चर पकड़ियल आहे गिटीअ ताईं। जी सबबु कहिड़ो आहे माण्हुनि ताईं न पहुची सघनि, इहो बि माण्हुनि खे ख़बर पवणु घुरिजे। त इहे सभु सुवाल आहिनि। सॼी सिंध में दांह आहे, मञूं था 4-5 माण्हू वधा कंदा हूंदा, ख़ुदा काण तव्हां सां दुश्मनी हूंदनि, कूड़ हणंदा हूंदा, पर उहे सभु मां 5 हूंदा, 10 हूंदा, 20 हूंदा, भला ॿिया 70-80 सभु त कूड़ न ॻाल्हाईंदा हूंदा न, त हुनखे प्रूव त कयो न, ॾिसो त सही न त माण्हुनि जी दांह अचो आहे। त इन सभिनी हक़ीक़तुनि खे पब्लिक कंदो त पोइ माण्हुनि वटि तव्हांजी ताक़त ठहंदी, न कंदो ख़ल्क़ ख़ुदा पंहिंजी राय ठाहींदी, उहा तव्हांजे पास्ट जी हिस्ट्रीअ जे बुनियाद ते ठहंदी, जेका चङी न ठहंदी राय। जी अवां चयो त अयूब शेख साहब जो पैसो आहे, इनाम साहब जो पैसो आहे, इदरीस निगारी साहब जो ऐं असांजो पैसो आहे जेको बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जे ज़रिए अवाम ताईं पहुचे पियो, मुतासिरनि ताईं पहुचे पियो, असांजी टैक्स जो इहो पैसो आहे बेसिकली। अयूब शेख साहब खां पुछूं था। अयूब साहब अवां ॿुधो पिया सर? अयूब साहब, वज़ीर आज़म अॼु दौरो कयो आहे सिंध जे बोर्ड मुतासिर इलाइक़नि जो, ऐं उन दौरान उन्हनि दावा कई त हिकु त BISP ज़रिए 42 अरब रुपया असां मुस्तहकनि में विरहाए चुका आहियूं। ॿियो उन्हनि इहा दावा कई त रिलीफ कैंप्स में खुराक ऐं दवाऊं मौजूदु आहिनि। अवां पाण गुज़िरियल ॾींहुं बि मुख़्तलिफ़ बोर्ड मुतासिर इलाइक़नि जा दौरा कया, अॼु बि अवां केन शाह में मौजूदु आहियो। कहिड़ी कुंड में आहिनि इहे रिलीफ कैंप्स जिन में खुराक बि मौजूदु हुजे, दवाऊं बि मौजूदु हुजनि, ऐं मुस्तहकनि ताईं रक़म जेका उहा बि पहुचाई वई हुजे? मुंहिंजो ख़्याल आहे त माण्हू उनखे हाणे हुकूमत में को बि आसिरो कोन्हे, ऐं हू NGO नथा चवनि, NG था चवनि। असां कोटे शहीद खान खां वठी तव्हां सम्झो त हीउ 200 किलोमीटर पंधु आहे। इन 200 किलोमीटर में मुंहिंजे गवर्नमेंट जो, प्राइम मिनिस्टर जो, NDMA जो, BDMA जो, के 5 खां 700 मूं प्रिंट ॾिठा हूंदा जेके मुख़्तलिफ़ हंधनि ते लॻल आहिनि। ऐं जेकॾहिं मां ईअं सम्झां त उनखे खाद खुराक बि मिले थो, जेकॾहिं उन्हनि खे दवाऊं बि मिलनि थियूं, जेकॾहिं उन्हनि जो ख़्याल बि थिए थो त ठीकु आहे, त तव्हां कंदा हूंदा ख़्याल। बाक़ी त सभु कुझु वज़ीर आज़म खे कागज़नि में लिखियलु हूंदो, वज़ीर आज़म जे बुक में लिखियलु हूंदो, वज़ीर आज़म जे तस्वीरूं अलॻि हूंदियूं, ऐं सभु कुझु वज़ीर आज़म खे सभु ठीकु रावी चैन लिखाए वारी तस्वीर ॾींदा, वज़ीर आज़म सही पेश कंदो। ऐं बाक़ी जेके माण्हू तव्हांजे बुक खां ॿाहिरि आहिनि, अक़वाम मुतहिदा जो सेक्रेटरी जनरल या एंजेलिना जूलिया या जेके माण्हू आहिनि, कूड़ा ॻाल्हाईंदा आहिनि, ऐं उन्हनि खां उहे कूड़ा उन्हनि किताबनि जे वर्कनि ते पिया हूंदा, उहा बस पंहिंजा न सुठी हूंदी। अथव सेक्रेटरी जनरल ऐं एंजेलिना जूलिया हिननि जे किताब खे बि हेठि रखी करे विया हूंदा,
हाणे सम्झा थो हुकूमत खे इहो कमु चवण बि न खपे, इहा ॻाल्हि करण बि न खपे। ऐं बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जे हवाले सां 6,000 लाखे ॿारनि खे हिननि फ़र्ज़ कयो पैसा बि ॾिना हूंदा त उन्हनि पैसनि जे हवाले सां उहा सॼी जो सॼी तरतीब जेका आहे उहा कहिड़े क़िस्म जी आहे, उहा सॼी जो सॼी मालूम थियणु खपे। ऐं उनजे मालूम थियण खां पोइ ई शयूं सम्झा थो थर्ड पार्टी फोर्थ पार्टी हिकिड़ो ऑडिटिंग ऐं मॉनिटरिंग सिस्टम हुजे। सवाइ हिते का बि ॻाल्हि जेका आहे उहा रिलेटिवली निस्बती तौर ते शिफ़ाफ़ न हूंदी। ऐं इहा ॻाल्हि मां पूरे यकीन सां चई थो सघां त माण्हुनि जे रिलीफ ऐं रेस्क्यू वर्क में 80% ठीकु आहे डॉक्टर अयूब शेख साहब। प्रोफेसर इनाम भट्टी साहब, थैंक यू सर, अवां जॉइन कयो। आवाज़ अचे पियो अवां ताईं? जी बिल्कुलु महताब अचे पियो आवाज़। इनाम साहब, अवां खे किथे का अहिड़ी रिलीफ कैंप नज़र आई जंहिंमें खुराक बि मौजूदु हुजे, दवाऊं बि मौजूदु हुजनि? वज़ीर आज़म साहब दावा पियो करे त रिलीफ कैंप्स में दवाऊं बि मौजूदु आहिनि, खुराक बि आहे, ॿियूं सहूलियतूं बि ॾिनियूं आहिनि। लॻभॻि कोई 52 अरब जेके फिगर्स हिन वक़्तु ॾिना विया आहिनि उहे ॿोॾि मुतासिरनि में विरहाइण जूं ॻाल्हियूं बि थियनि पियूं। महताब महिरबानी, कल्ह मुंहिंजो वञणु थियो जंहिंमें टंडो मोहम्मद ख़ान खां थींदो मातली, बदीन, पोइ कड़ियो गांवर, गोलाड़ची ऐं सिजावल, उतां वरी ठटे खां वापसी थी त रस्ते ते केतिरनि ई हंधनि ते मूंखे NGOs ऐं उन में कुझु मज़हबी जमायतुनि जो कैंपूं बाज़ाब्ता तौर ते जीअं टेंट सिटी थींदो आहे अहिड़े तरह जो नज़र आयो। बाक़ी किथे किथे ईअं जेके छिड़ विछिड़ टेंट लॻल हुया उहे बि कंहिं मुख़्तलिफ़ नालनि सां उन्हनि टेंटनि ते ठपा लॻल हुया, उहे नज़र आया। हिकिड़े हंधि किथे मूंखे कंहिं सिजावल ठटे वारी पुल ते मुंहिंजे ख़्याल में का मेडिकल कैंप लॻल हुई, सा बि सरकार जे तरफ़ां न हुई ऐं उहा बि कंहिं NGO जे तरफ़ां या कंहिं प्राइवेट जे तरफ़ां हुई। त हाणे इन एतिरे सॼे सफ़र में जेको इहो मूं ॾिठो सिर्फ़ु कलो के ॾींहं में, त उन में बि मूंखे सरकार जे तरफ़ां न का कैंप नज़र आई बाज़ाब्ता, जंहिंखे चइजे त टेंट सिटी आहे, जेको सिंध गवर्नमेंट ठटो, सिजावल या बदीन डिस्ट्रिक्ट में किथे जेको आहे सो को क़ाइमु कयो आहे। ऐं न ई का उहा मेडिकल कैंप नज़र आई बाज़ाब्ता तौर ते, जंहिंखे चइजे त उहा सरकार जे तरफ़ां माण्हुनि जे सेहत ऐं सहायता लाइ कुझु कंदी हुजे। ख़बर न आहे किथे सिंध हुकूमत करे थी पई ऐं कहिड़े हंधि करे थी पई, अलाए उहो किथे अहिड़े हंधि आहे जिते असांखे नज़र नथी अचे, या उनखे का सुलेमानी टोपी पातल आहे जंहिंखे सिर्फ़ु उहे ई वरी ॾिसी सघनि था जेके जिन भूत हुजनि। बाक़ी आम माण्हू खे उहो सुलेमानी टोपी वारो नज़र कोन ईंदो आहे, जिन्हनि भूतनि खे नज़र ईंदो आहे, सो उन्हनि खे इहा नज़र अचे थो। ऐं या वरी ईअं बि हूंदो थी सघे थो त हिननि जे पंहिंजनि इलाइक़नि में जेके इन्हनि ज़िलनि जा फोकल पर्सन मुक़ररु कयल आहिनि, उन्हनि जे कंहिं हंधनि ते मख़सूस के अहिड़ियूं कैंपूं हुजनि जेके ॾींहं जो नज़र ईंदियूं हुजनि, राति जो गुम थींदियूं हुजनि, ऐं उन्हनि जो सॼो हिसाब किताब खातनि में ज़रूरु लिखिबो हूंदो, ऐं उन्हनि ते राशन जा बिल बि ठहंदा हूंदा, हेल्थ जो जेको सॼो हिसाब किताब आहे उहो बि ठहंदो हूंदो। पर हक़ीक़ी तौर ते हक़ीक़ी जेका ग्राउंड रियलिटी आहे उहा इहा आहे जेका अयूब जीअं बयानु कई, जेका आउं थो करियां, या जेका कंहिं बि तव्हां पंहिंजे सहाफ़ी खे सिंध में मोकिलियो ऐं उन्हनि खे चओ त असांखे रिपोर्ट कयो, ईअं भला खणी कजे। सुभाणे तव्हां हिकिड़ी स्पेशल असाइनमेंट ॾियो पंहिंजे सॼी सिंध जे नुमाइंदनि खे, त जिथे जिथे सरकार जी रिलीफ कैंप, हेल्थ जी ऐं टेंट सिटी को क़ाइमु कयल आहे, त उन्हनि जी रिपोर्टिंग कयो, भला उन्हनि जी ख़बर पइजी वञे। स्पेशल असाइनमेंट भला इहो थोरो तव्हां ई तकलीफ़ करे वठो, मतां नज़र अची वञनि किथे उन्हनि खे जेकॾहिं चऊं त, ऐं पोइ उतां असांखे इहा शइ का मिली पवे, को लभी पवे। ऐं जेतिरनि अरबनि रुपयनि जी इहे ॻाल्हि कनि था पिया, उन में बि बिल्कुलु नसीर साहब वारी ॻाल्हि इहा सही आहे त उनजो अंग अखर ॾियो, उनजो हिसाब किताब खणी ॿुधायो त ख़ैरपुर नाथन शाह में घणा माण्हू मुतासिर थिया, ऐं ख़ैरपुर नाथन शाह में केतिरनि माण्हुनि खे BISP जा पैसा मिलिया। ईअं ई मथे जेको आहे सो गाजी खुआवड़ ते या सॼे इन इलाइक़े में मथां कची पुल खां वठी करे हेठि मंछूर ताईं जेके जेके ॻोठ शहर ॿुॾा पहिरीं जेके सिधी रीति मुतासिर थिया आहिनि माण्हू, उन्हनि मां घणनि खे मिलिया उहे अमाउंट बि खणी ॿुधायो। छाकाणि तव्हां वटि त डेटा हूंदी न, अॼुकल्ह त सॼी डेटा बेस आहे न, ऐं नादरा वटि त सॼो रिकॉर्ड हूंदो, हू त हर कंहिंजो ॿुधाए सघनि था, उहो खणी अंग अखर ॿुधाइनि। ईअं ई वरी जेको DC AC
मुख़्तियार कार जेकॾहिं राशन ते या इन ते ख़र्च कनि था त उनजो बि डिस्ट्रिक्ट वाइज़ को हिसाब किताब खणी ॾियनि ऐं इहो भला इन हिसाब किताब ॾियण में ख़राबी कहिड़ी आहे ऐं जेकॾहिं इनखे ट्रांसपेरेंट रखिबो त इन में ख़राबी कहिड़ी आहे। जीअं कोविड जे ॾींहंनि में ही रोज़ स्कोर कार्ड अञा ताईं मुंहिंजे ख़्याल में कोविड वारो उहो स्कोर कार्ड हले थो पियो त केतिरा अॼु कोविड जा नवां मरीज़ थिया, केतिरा सेहतयाब थिया, केतिरा मरी विया, केतिरनि खे वैक्सीन लॻी जी त भला इहो ई खणी सॼी सिंध जे हर डिस्ट्रिक्ट जो इहो स्कोर कार्ड छो थो ठहे। इहो पहिरें ॾींहं खां वठी असां रेडी पिया था कयूं त इहा भला डेटा हिकिड़ी डिजिटल अॼु जी दुनिया आहे जंहिंमें हिकिड़े सेकंड में उते जेको बि वेठो आहे तव्हांजो डॉक्टर जंहिंखे तव्हां असाइन कयो आहे त उते उहो इहो कमु करे त उहो तव्हांखे डेटा मोकिलिजे ऐं उहो डेटा सॼी कंपाइल थींदी वञे हिकिड़े सेकंड जे अंदरि हिते तव्हां वटि स्क्रीन ते उहो स्कोर कार्ड ठहियलु हूंदो त उते पियो नज़र ईंदो त उहा हींअर जो हीअ हाणे 50,000 हाणे 55,000 हाणे 60,000 हेतिरनि माण्हुनि खे दवा मिली, हेतिरनि खे जेको आहे सो वैक्सीन जेको आहे सो को ड्रिप लॻी, का इंजेक्शन लॻी या कंहिंजी को ॿी वधीक जेका आहे सहायता लाइ को हुनखे तव्हां कराची, हैदराबाद काॾे ॿिए हंधि काथे मुंतक़िल कयो जेकॾहिं का वॾी बीमारी आहे। इहे शयूं छो नथियूं थी सघनि? सभु शयूं थी सघनि पर थींदियूं हुजनि त थियनि न, थींदियूं हुजण जे लाइ छाकाणि त थींदो ईअं त जॾहिं तव्हां इहा शइ कंदो त किथे न किथे त लैप्सिस नज़र ईंदा न, किथे त खोट नज़र ईंदी न। हू त कोविड में त तव्हांखे छाकाणि त इंटरनेशनल एड पे मिली, उन में WHO बि इन्वॉल्व हो, WHO सॼे इंटरनेशनल रिकॉर्ड खे मॉनिटर पियो करे, उनजी वेबसाइट ते सॼी दुनिया जा अंग अखर पिया अचनि, उन जे करे ई तव्हां वटि वरी सॼी इहा शइ हिते मॉनिटर थिए पई, उहा स्कोर कार्ड ते जेको आहे सो वञे पियो। ऐं उन में बि मज़े जहिड़ी ॻाल्हि ॿुधायांव त टियों ॾींहुं मुंहिंजो पुटु जेको आहे सो उहो वैक्सीनेशन कार्ड वठी आयो, हुन टोटल 2 वैक्सीन करायूं, ख़बर पई त 3 हुन ते बूस्टर वैक्सीन बि लिखी पई आहे ऐं उहा लिखी पई आहे कंहिं शदाब कोट जे पासे जी, त उते जेको आहे सो हेल्थ सेंटर में जेको आहे सो हुनखे लॻी वई। जॾहिं त मूं वारो पुटु 6 महीननि खां वठी छा बल्कि आउं भयां थो साल खनि थियो हूंदो शदाब कोट वियो ई कोन्हे ऐं उते हुनखे उहा इंजेक्शन लॻी वई। त हिते त इहे अहिड़ा बि मज़ा थियनि था त जॾहिं कोविड वारे स्कोर कार्ड में बि इहो मज़ो थिए थो त ही जेको सिंध हुकूमत जे हथ वस में हूंदो उन में छा न थींदो हूंदो। त महताब ॻाल्हि सॼी इहा आहे त दाल कारी रुॻो न आहे, सॼी दाल में कारो न आहे पर सॼी दाल कारी आहे। उन में हाणे थोरी अछाण ॻोल्हण जे लाइ अचो त गॾिजी का महिनत कयूं, नज़र अचे त को किथे का चङाई थिए थी, बहितरी थिए थी, न त ई माण्हुनि जी हाणे जेका तकलीफ़ आहे, पीड़ा आहे, उहा अञा ॾींहों ॾींहुं वधंदी। ऐं ही पाणी जी सूरत हाल जेका पहिरीं ॾींहं खां असां चऊं था, ऐं दावा सां चवां थो मैसिव पंपिंग स्टेशंस जे ज़रिए ई इहो पाणी निकाल थी सघे थो, इन जो ॿियो को बि हल कोन्हे। उन जे लाइ हिकिड़ी रिथाबंदी खपे त कहिड़े शहर जो, कहिड़े इलाइक़े जो पाणी किथां कीअं पंपिंग करे कहिड़े वाह में विझिबो, कहिड़े सिम नाले में विझिबो ऐं उहो किथां केॾांहुं वेंदो। उन जी जेतिरे ते रिथाबंदी न थींदी, सिंध जो को बि हिकिड़ो बि इलाइक़ो पाणी खां मुकमिल तरह ते ख़ाली न थी सघंदो, इहा आउं दावा थो करियां। जी ठीकु आहे इनाम भट्टी साहब। इद्रिस लिगारी साहब, अवां हिन वक़्तु हैदराबाद में मौजूदु आहियो। जामशोरो ऐं कोटली में सवाइ उन्हनि तंदूरनि जे जेके टाइम न्यूज़ जी ऐं पंहिंजी अख़बार जी अपील्स ते क़ाइमु कया विया, सीनियर सहाफ़ी तर्जुमा निगार अली काज़ी साहब जी पर्सनल अपील ते उहे तंदूर क़ाइमु थिया। उतां मुस्तहिक़नि खे, मुताज़िरनि खे मुफ़्त मानी त मिले पई, पर ॿी का रिलीफ कैंप अव्हांखे अहिड़ी नज़र आई सरकारी तौर ते जेका क़ाइमु कई वई हुजे, जंहिंमें दवाऊं बि हुजनि, खुराक बि हुजे, ॿियूं सहूलियतूं जेके आहिनि उहे बि मुहैया थियल हुजनि बोड मुतासिरनि जे लाइ? महिरबानी मेहताबली साहब, इहो असां जेके कैंपनि जे हवाले सां जेका तव्हां क्वेश्चन रखियो आहे, बदकिस्मतीअ सां असां जिथां बि असांखे हाल अहिवाल मिलनि था या जिते बि असां विज़िट कयो आहे त उते रुॻो माण्हू दावो कनि था त असांखे का बि शइ मिले कोन पई। मतिलबु ॿिया के माण्हू जेके आहिनि मुख्य हज़रात त ॿिया माण्हू फर्दनि उते ॾेई वञनि था, पर गवर्नमेंट जो जेको आहे माना उते का बि शइ नथी पहुचे। हाणे जिते वज़ीर आज़म साहिब ॻाल्हि आहे, ॾिसो असांजी पाकिस्तान जी इहा तारीख़ रही आहे हुकुमराननि जी, वफ़ाक़ी हुकूमत हुजे, सूबाई हुकूमत हुजनि या डॉक्टर अयूब शेख साहब, गुज़िरियल केतिरनि ई सालनि खां पोइ इसहाक़ डार जेको नून लीग अॻवान आहे उहो ॾे वापसि पहुतो गुज़िरियल ॾींहुं, ऐं उनखां पोइ अॼु हुन सेनेटर तौरु हलफ़ बि खणी वरितो आहे। सुभाणे शायदि हाणे वारो वफ़ाक़ी वज़ीर बि थी वेंदो। इमरान ख़ान इहो इल्ज़ाम लॻायो आहे त इसहाक़ डार बीमार कोन हुयो, रुॻो ॾिनल हुयो, ऐं जॾहिं उनजो उहो ख़ौफ़ ख़तमु थियो आहे त हिकिड़े वज़ीर आज़म उनखे ॾे मां फ़रार करायो, ॿिए वज़ीर आज़म वरी उनखे पंहिंजे जहाज़ में वापसि घुरायो आहे। कंहिं मुल्क में अहिड़ो को मिसाल अव्हांखे मिले पियो त ईअं थींदो हुजे? ऐं उनखां अलावा वरी इमरान ख़ान जेके NRO ऐं डील्स जा इल्ज़ाम लॻिया आहिनि, इन्हनि में हक़ीक़त केतिरी नज़र अचे पई? जेकॾहिं इन में का सदाकत आहे त मतिलबु इहो आहे त
को इदारो को अहम माण्हू या शख़्सियत किथे न किथे न्यूट्रल नाहे रही, तंहिंजे करे डील्स थियनि पियूं? सर आवाज़ अचे पियो पर थोरो क्लियर नाहे, नेटवर्क जो इशू आहे ज़रूरु डॉक्टर साहब। हाँ, मां सम्झां थो त मां हिकिड़ी तव्हांखे नंढड़ी ॻाल्हि ॿुधायां। जी असां जॾहिं इंटरमीडिएट में पढ़ंदा हुआसीं त असां सां असल संजीवनि जा माण्हू उन्हनि जो कमु हूंदो, चवंदा फलाणो लीडर जेको आहे सीआई जो एजेंट आहे, फलाणो एजेंसियुनि जो एजेंट आहे, फलाणो फलाणे जो एजेंट आहे। जी तो असां उन्हनि खे चवंदा हुआसीं असांजे लीडर जी जेका ख़बर आहे उहा तव्हांखे कंहिं ॿुधाई ज़रूरु, उन त ॿुधाई हूंदी न, जेको पाण बि एजेंसियुनि जो एजेंट हूंदो। तो उन ते मां सम्झां थो त इमरान ख़ान खे एनआरओ जे हवाले सां बाक़ी समूरनि शयुनि जी बि त ख़बर हूंदी न, तॾहिं त उहो एनआरओ 2 जी ॻाल्हि करे थो। ऐं उन हवाले सां इन क़िस्म जो तव्हां त इल्ज़ाम था चओ, मां त चवां फर्ज़ु कयो या हक़ीक़त बि हुजे त ख़ुदि इमरान ख़ान उनजो पास ऐं पार्सल आहे ऐं एनआरओ इमरान ख़ान खां सवाइ थी नथो सघे। हिकिड़ी ॻाल्हि इहा आहे। जी ॿी ॻाल्हि इहा आहे त जनाब इसहाक डार साहिब जेको आहे न, उन इसहाक डार साहिब जी हिकिड़ी हाइप क्रिएट कई वई आहे, ॼण त अलादीन जो उन वटि चिराग हथ में आहे ऐं अलादीन जे चिराग जी सूरत में सॼे मुल्क में फर्स्ट क्लास कमु थी वेंदो। ऐं अॼु जेको डॉलर 3 रुपया 50 पैसा सस्तो थियो आहे, सुभाणे अञा 4 रुपया सस्तो थींदो, ॿिए ॾींहुं अञा 5 रुपया सस्तो थींदो। इहा थी हाइप क्रिएट करणी। मां सम्झां थो जेकॾहिं हुनखे को बि अलादीन जो चिराग हथ में हुजे त पोइ भला मेड़ जा पाणी, खैरपुर नाथनशाह जा पाणी सॼे मुल्क में जेको बरसाति हेवक कयो आहे, जेका तबाही कई आहे, उहा हिकु खुलजा चमचम करे ऐं इहो ई सागदार हर शइ बाग बार करे ॾेखारे त पोइ त असां हुनखे लीडर बि सम्झूं, मुर्शिद बि सम्झूं ऐं मुआज़ साहिब जो वॾे में वॾो माहिर बि सम्झूं। हू न मुआज़ साहिब जो माहिर आहे, न वॾे में वॾो लीडर आहे, न कंहिंजो मुर्शिद थी सघे थो। हू हिकिड़े अंदरूनी तौर ते जेका बि भञगाह थींदी आहे पार्टियुनि जे अंदरि, ऐं उन भञगाह जी सूरत में जेके जेके मुख़्तलिफ़ माण्हू वरी हिकिड़ा लेफ्ट थींदा पिया, राइट थींदा पिया, सेंटर फॉरवर्ड खेॾंदा, ही उन सेंटर फॉरवर्ड जो ई नतीजो आहे। ऐं मुंहिंजो पंहिंजो ख़्यालु इहो आहे, तमामु हिकिड़ो ज़ाती क़िस्म जो रिमार्क ॾियणु ॾियो त मियां नवाज़ शरीफ़ जे सेण हुजण जी सूरत में जनाब इसहाक डार वारी ॻाल्हि त थिया ई ख़राबु आहे। ऐं उनजो जे मिट माइट न हुजे हा, पोइ इसहाक डार अचे हा त उनजी सूरत हाल बिल्कुलु ॿी हुजे हा। इन करे आउं सम्झां थो त पॉलिटिक्स में जॾहिं बि बिज़नेस, पॉलिटिक्स में जॾहिं बि रिश्ता उहे अची था वञनि, भले ज़ाल मुड़ुस जा हुजनि, भाउ भेण जा हुजनि, पीउ धीअ जा हुजनि, जी या ॿिया रिश्ता ज़ाल मुड़ुस जा हुजनि, मुंहिंजो पंहिंजो ख़्यालु आहे त पॉलिटिक्स इन्हनि सभिनी शयुनि खां मथां ई हुजणु खपे। ऐं जॾहिं बि पॉलिटिक्स इन क़िस्म जे कुंड में त पोइ नुक़सानु फ़ाइदो कंहिंजो हूंदो। ठीकु आहे। इदरी साहब आवाज़ अचे पियो माने? इदरी साहब राब्तो कटी पियो। मां पहिरियों कमेंट मां पंहिंजो कंप्लीट कयो त पोइ वरी ॿिए टॉपिक ते ईंदासीं। जी बिल्कुलु बेताबी साहब, मूं ॻाल्हि पे कई त असांजूं जेके हुकूमतूं, सूबाई ऐं वफ़ाक़ी हुकूमतूं ऐं इदारा जेके आहिनि उहे पैसा हड़प करण में, खपाइण में तमामु तेज़ आहे। रुगो पैसा ॾियो सही, हिनखे ख़बर ई कोन पवंदी कीअं ख़तमु थी विया। असां ॾिठोसीं त कोरोना दौरान जॾहिं सिंध हुकूमत जे शुरूआती ॾींहं हुआ त उन्हनि में सिंध हुकूमत चयो त 8 अरब रुपया असां खपाए छॾिया आहिनि। त पोइ सुप्रीम कोर्ट ऐं सिंध हाई कोर्ट नोटिस वरितो, तंहिंखां पोइ चयो न सॉरी गलती थी वई, असांखा 8 अरब न पर 80 करोड़ रुपया जेके आहिनि उहे ख़र्च थी विया। वरी साॻी जॻह ते वफ़ाक़ी सतह ते वफ़ाक़ी इदारनि जेका नेशनल एनडीए में ॿियनि जेको आहे उन्हनि तमामु घणी करप्शन कई, इलाही पैसा निकिरी विया। सुप्रीम कोर्ट खे उहो नोटिस वठिणो पइजी वियो। तंहिंजे करे हीउ जेको तइदाद सां ॿुधायो वञे पियो त 42 अरब, 10 अरब, 5 ॿिया अरब, माना तक़रीबन जहिड़ा तहिड़ा 57 अरब या 60 अरब रुपया ॿुधाया वञनि था, पर ज़मीन ते असांखे नज़र कुझु कोन पियो अचे। अञा पाणी उते बीठो आहे, दवा लाइ माण्हू दाऊं पिया कनि, इमदाद लाइ माण्हू दाऊं पिया कनि। एतिरियूं क़दुरु रिपोर्टूं पियूं अचनि त माण्हू ॿुधाइनि पिया त कंटेनर जिते देगूं पचनि थियूं त उहे देगूं टोटल 10 पचनि थियूं त उनजो बिल ठहे थो 50 देगनि जो। हिकिड़ी देग में 2 किलो चणा पवनि था त उन देग जो बिल ठहे थो त 10 किलो गोश्त, 10 किलो चांवर।
ही आहे मजमूई तौर ते हालत। तंहिंजे करे जेकर वाकई ही सिंसियर हुकूमतूं आहिनि ऐं चाहिनि थियूं त असां ते कोई माण्हू शक न कनि ऐं माण्हुनि खे को डाउट न रहे त पोइ पंहिंजी ही फेयरनेस जे लाइ ज़िले ऐं इवन कैंपनि ते लिखनि त अॼु हिन कैंप में एतिरियूं जॻहियूं बियूं, अॼु हिन कैंप ते एतिरनि मरीज़नि खे ॾिठो वियो, अॼु हिन कैंप ते एतिरनि मरीज़नि खे ही दवाऊं मिली वियूं ऐं उहे सभु तफ़सील जेके आहिनि कैंपनि खां वठी ज़िले सतह ताईं, ज़िले खां वठी डिवीज़न सतह ताईं, डिवीज़न खां वठी सूबे सतह ते सिंध में केतिरो ख़र्च थियो आहे, बलूचिस्तान में केतिरो ख़र्च थियो आहे, केपी में केतिरो ख़र्च थियो आहे, ॾखिण पंजाब में केतिरो ख़र्च थियो आहे। जेकर ईअं न कंदा, जेकर ईअं न कंदा सच पुछो त जेका ओवरऑल क्रेडिबिलिटी आहे न फ़क़ति मुल्क अंदरि आहे पर मुल्क खां ॿाहिरि बि आहे, त उहो ई सबबु आहे त असांखे हिन वक़्तु जेका मुल्क खां ॿाहिरि बि घटि इमदाद मिले पई। तंहिंजे करे पाकिस्तान खे इदारनि खे पूरी तरीक़े सां फेयरनेस सां कमु करणु खपे ऐं इन्हनि जा सभिनी जा अंग खणिजनि जेका इन्हनि जे लाइ भली आहे ऐं उहे जेके तफ़सील ॿाहिरि मुल्कनि खे वेंदा ऐं ख़ुदि मुल्क में जेके आहिनि जेका प्रोपेगेंडा थी पई, मिसाल तौरु हुकूमत सम्झे त माना असांजी या असांजे ख़िलाफ़ प्रोपेगेंडा जेका नसीर साहिबु ॻाल्हि कई न, त पोइ उनखे काउंटर करण जो तरीक़ो कहिड़ो आहे? या ख़ुदि हुकूमत चए थी ठीकु आहे माना असां सभु हड़प कंदासीं, माण्हू पिया ॻाल्हियूं कनि, कंहिंखे ज़रूरत ॾींदासीं, कंहिंखे ज़रूरत कोन ॾींदासीं। तंहिंजे करे वक़्त जी ज़रूरत आहे, हालतुनि जी ज़रूरत आहे, उन में फेयरनेस आणिजे। ज़िले सतह खां वठी डिवीज़न, डिवीज़न खां वठी सूबे ऐं ओवरऑल पूरे पाकिस्तान जी सतह ते कहिड़ी क़िस्म जी जेका इमदाद ॾिनी वञे पई, केतिरा पैसा BISP में ॾिना विया आहिनि, केतिरा पैसा दवाउनि ते ख़र्च कया विया आहिनि, केतिरा पैसा खाद खुराक में ख़र्च कया विया आहिनि, केतिरा पैसा कैंपनि ते ख़र्च थी विया आहिनि। ओवरऑल उहो ॾींदा मुंहिंजे ख़्याल में उहो जेको सो वधीक इत्मीनान जोॻो हूंदो अञा बि। ठीकु आहे इदरीस लिगारी साहब। नसीर मेमर साहब, इसहाक डार जी वापसी जेका आहे उहा वाकई में अव्हांखे लॻे पियो कि डील जो ई नतीजो आहे? नवाज़ शरीफ़ साहब जेके मुल्क जा 3 दफ़ा चूंडियल वज़ीर आज़म आहिनि उहे बि हाणे लाइन में आहिनि, अनक़रीब ॾिसंदासीं त उहे बि वापसि ईंदा। इमरान ख़ान जेके इल्ज़ाम हणे पियो NRO 2 जा डील्स जा, छा इन जो मतिलबु ईअं सम्झिजे त हाणे जेके न्यूट्रल्स हुआ उहे न्यूट्रल्स न रहिया आहिनि, अहिड़े क़िस्म जूं डील्स साम्हूं अचनि पियूं सर? इसहाक डार जी वापसी एक्सपेक्टेड हुई जी ऐं कोर्ट मैटर्स आहिनि न, हाणे उनजो मामिलो हुजे या नवाज़ शरीफ़ जो, हुकूमत भली संदन वेठी हुजे पर ईअं कोन्हे त कोर्ट खां सभु कुझु बाईपास करे कोई एग्ज़ेक्टिव ऑर्डर त सुभाणे ॿाहिरि घुमंदा वठंदा। ईअं हुजे त पहिरें ॾींहुं अची वेंदा। जी इन्हनि जा लीगल सॉल्यूशंस त उन्हनि खे ॻोल्हणा पवंदा। शहबाज शरीफ़ वज़ीर आज़म हूंदे बि कोर्ट रूम में बीठो, अञा बि हुनजी पेशूं थियनि थियूं। तंहिं करे जेकर इसहाक डार ते जेको कुझु बि आहे त उहो ज़ाहिरा हाणे कोर्ट जे हवाले आहे। जेकर कोर्ट जे प्रोसेस जे अंदरि हू डिस्क्वालीफाई थींदो त डिस्क्वालीफाई थी वेंदो, जे ॿधणो हूंदुसि त ॿधी छॾींदा। इहो त हू रख रखाव कोन कंदा त हुकूमत में वेठो आहे, कसम खणी थी, तंहिं करे हुन सां रिआयत था कनि। बाक़ी हाणे ॾिसो इसहाक डार नवाज़ शरीफ़ जी जेका पंहिंजी क्लोज़ टीम आहे उनजो हिकिड़ो पुराणो हुनजो माने ट्रस्ट वर्दी माण्हू, फैमिली टाइज़ बि आहिनि ऐं ॿियो ज़ाहिर आहे त हर हुकूमत पंहिंजा ट्रस्ट वर्दी माण्हू त रखंदी आहे न। इमरान ख़ान साहब त शौकत तरीन खे खणी आयो न, जीअं हिन जो डार साहब जो रिकॉर्ड हिकिड़ी धुर जे हवाले सां ॼाणायल आहे त शौकत तरीन साहब बि हुकूमत माज़ीअ में पीपुल्स पार्टी सां रहियो हो, हफ़ीज़ शेख साहब खे बि हिननि मिनिस्टर कयो हो, हफ़ीज़ शेख साहब त हर हुकूमत में रहियो आहे। ऐं जेके फाइनेंस मिनिस्टर कुझु मिनिस्ट्रीज़ अहिड़ियूं आहिनि जेके रुगो हुकूमत जे फ़ैसिलनि सां न आहिनि। ही को ज़राअत जो वज़ीर आहे कोन, ॿिए खाते जो बि कोन्हे। फाइनेंस वारो मामिलो त हाणे असां सभु सम्झूं था, उन में एक्सटर्नल फैक्टर्स बि एतिरा ई मैटर कनि था जेतिरा इंटरनल फैक्टर्स। ऐं हिननि खे उहे मिसाल हफ़ीज़ शेख वारा जन फाइनेंस मिनिस्टर या ख़ुदि शौकत तरीन थियो त उहो इंटरनल फैक्टर्स जे करे त कोन थिया। जी त जेको आहे डिफेंस जी मिनिस्ट्री आहे, जेका फॉरेन अफेयर्स जी मिनिस्ट्री आहे, जेका फाइनेंस जी मिनिस्ट्री आहे, इहे कुझु वज़ारतूं अहिड़ियूं आहिनि जंहिंजे फ़ैसिलनि में एक्सटर्नल फैक्टर हमेशह मैटर कंदा आहिनि, कहिड़ी बि हुकूमत हुजे। ऐं ख़ासि तौर ते हिन वक़्त में जॾहिं तव्हां हर दर ते झोली झलण लाइ मजबूर आहियो त पोइ झोलीअ में ॿ दाणा विझंदड़नि सां जिनजी अॻे का सलाम दुआ का राह रस्म रही हूंदी, उहे सवला लॻंदा आहिनि। ज़ाहिर आहे उन्हनि जी हिकिड़ी पंहिंजी हिकिड़ी लाइन ठहियल हूंदी आहे अंदरि न। तव्हांखे यादि हूंदो त हफ़ीज़ शेख सां गॾु जेको स्टेट बैंक जो गवर्नर हो सो बि उन माण्हू खे इमरान ख़ान साहब आंदो जेको ख़ुदि IMF जो पहिरें मुलाज़िम हो। त इहो ईअं ई हलंदो आहे जान। त हाणे उन में ॾिसूं त कहिड़ियूं स्ट्रेटेजिक नयूं शयूं थियूं अचनि। मुंहिंजो ख़्यालु आहे जेके ॾुखिया ऐं सभ खां तकलीफ़ फ़ैसिला हुआ उहे त वठिजी चुका, उहे थी चुका। ऐं हाणे सची ॻाल्हि इहा आहे त इसहाक डार खे फ़ाइदो इहो आहे त हू डायरेक्ट उन सॼी मलामत त उनजे ॻिचे में न पवंदी। ऐं हींअर इकोनॉमिक रिहेबिलिटेशन जो फेज़ आहे,
मुंहिंजो अंदाज़ो आहे त तमामु सुतत तव्हां ॿुधंदा पाकिस्तान जा कर्ज़ रीशेड्यूल थी वेंदा। हीअ कुदरती आफ़त खां पोइ जेका क्रेडिट रीशेड्यूलिंग जे लाइ इंटरनेशनल लॉबिंग हले पई जी ऐं उनजो हाणे हिकिड़ो स्ट्रॉन्ग केस आहे पाकिस्तान वटि, त असां त अॻे ई $3 अरब जे लाइ ॿेड़ी ॿुधी चुकी असां त पाण तव्हां वटि घुरण आया आहियूं तव्हांखे पुराणी ओधर किथां ॾियूं। पोइ हिकिड़ो अमरा हूंदो यूनिवर्सिटीअ में मशहूरु आहे वाक़ियो, त उहो चांहि पी ऐं कैंटीनार खे जॾहिं चवंदो त कैंटीनार चवंदो साईं पैसा, चवंदो लिखी छॾ, ही साईं अॻियां, चवंदो ड्राए छॾ। सो हाणे ही हुकूमत ही बि वेंदा IMF वटि त नवां पैसा ॾियो ऐं अॻियां ड्राए छॾियो। जी त ही हाणे इंटरनेशनल लॉबिंग इन ते पई हले। इहो इदरीस खे ॿुधाए थो सराइकी में चवंदो। तो उहो सराइकी वारो तर्जुमो तव्हां ॿुधाइजो। ऐं मां त किन रावियुनि खां ॿुधल बयानु कयो, तंहिंजे करे रावियुनि सिंधीअ में ॿुधायो त पोइ सिंधीअ में ॿुधाए छॾ। हा जीअरो आहे अञा साईं, हमरा उहो जीअरो आहे अञा। त पोइ कंहिं ॾींहुं उन खां घुराए डायरेक्ट ॿुधिजे त वधीक सुठो आहे। तो महिताब मुंहिंजो ख़्यालु आहे त ईंदड़ ॾींहंनि में इकोनॉमिक रिलीफ जा ॾींहं आहिनि। त डार साहब त भलनि ॾींहंनि में पियो थिए, तव्हां ॾिसो अचनि सां 2 ॾींहंनि में कुदरत जा करिश्मा ॾिसो न, अलाह जो शान आहे, डॉलर हेठि हलियो ऐं भला पीर आहिनि मुर्शिद ॾाढा पोतल आहिनि, पेर रखियो अथनि डॉलर हेठि हलियो वियो, रुपयो मज़बूत पियो थिए। अहिड़ी बाज जंहिं ते धणीअ जी हुजे, अहिड़ा मौजूदा करामतुनि वारा पीर तव्हांजे धरतीअ ते आहिनि, तुंहिंजी आज्ञा कयो। ठीकु आहे नसीर महमूद साहब। प्रोफेसर इनाम भट्टी साहब, इमरान ख़ान त ॾाढो दिलचस्प रद्दअमल ॾिनो, बल्कि ईअं खणी चइजे त मोस्ट पर्सनल उन जुमिलो चयो आहे इसाक डार जे लाइ, त ॿिले खे खीर जी रखवाली जे लाइ हिफ़ाज़त जे लाइ विहारियो पियो वञे। पर जेकॾहिं नसीर साहब जेका ॻाल्हि कई, इसाक डार जे अचण खां पोइ असांजा कर्ज़ रिवाइज़ था थियनि पिया, डॉलर हेठि थो किरे पियो, उन खां पोइ ॿिया जेके मामला आहिनि सिधा थियनि था, त पोइ ठीकु आहे अहिड़े क़िस्म जा माण्हू भले अचनि त कुझु मुल्क जी बहितरी थी सघे सर। पाकिस्तान जी सियासत हाणे इमरान सीरीज़ थींदी थी वञे। हर आए ॾींहुं हिकिड़ो नओं जेको आहे न, सो उहो अजीब क़िस्म जो को सियासत मोड़ थी वठे। 2 ॾींहं 3 अॻु में ईअं पियो लॻो त बसि हाणे इमरान ख़ान ॿधिजे थो, वरी ओचितो थी वियो त को मसइलो ई कोन्हे। वरी ईअं पियो लॻो त बसि जहिड़ो इमरान ख़ान वरी पियो अचे वापसि, हींअर धरणे जा ऐलान सभु कुझु ई पिया थियनि, पर वरी ख़बर पई त इसाक डार अची वियो। हाणे जॾहिं इसाक डार अची वियो आहे त इन मां त साफ़ ज़ाहिर आहे न त हीअ हुकूमत ईअं त कोन थी वञे सवली। इसाक डार पाण खे जेल में विझराइण लाइ त कोन आयो हूंदो न, ऐं जेकॾहिं आयो आहे त इहा बिल्कुलु नसीर जी ॻाल्हि दुरुस्त आहे त आलमी तौर ते का न का त एजेंडा हूंदी न, का त रिथा हूंदी जंहिंमें किथे हुनजी जेको आहे सो फिट बीहंदो हूंदो नालो। ऐं प्लस में जेका मईशत खे जंहिं तरीक़े सां हैंडल कयो थो वञे पाकिस्तान में, आऊं त सम्झां थो मुकमिल तरह ते उहा मैनिपुलेटेड ऐं फेक आहे। ऐं मैनिपुलेटेड ऐं फेक इन जे करे आहे जेको अचानक रोज़ डॉलर जो अघु वधी वञणु ऐं डाउन थियणु जेको आहे उहो, ऐं माज़ी में त वरी इसाक डार जॾहिं वज़ीर ख़ज़ाना हो तॾहिं त हुन इहे जादू करे ॾेखारिया, ऐं उन इहे जादू कया। उन वक़्त में बि चवनि पिया त डॉलर जी क़ीमत 200 खां मथे हुजणु खपे, पर हुन 160 ते हुनखे बीहारे रखियो हो। ऐं उहो जॾहिं हुन 160 ते बीहारे रखियो त चङनि भलनि खे इहा ॻाल्हि सम्झ में कोन पई अचे त इहो कीअं बीठो आहे। ऐं उहो सिर्फ़ु ऐं मलेशिया में जॾहिं हूंदोसि त उते ख़बर पवंदी त उते जो सिस्टम जेको आहे त कीअं उहो फ्रीज़ करे हलाईंदा आहिनि डॉलर खे, ऐं कीअं उते जेको आहे स्टेट कंट्रोल थी करे इन्हनि शयुनि खे। ॿी शइ जेका आहे उहो वरी कारोबारी लॉबी जेका आहे उनजो बि हिकिड़ो वॾो अमल दख़ल आहे ऐं रोल आहे। ऐं उन जो जेको रोल आहे उन में स्टॉक एक्सचेंज जे अंदरि घटाई वधाई जेका हुजे उन खां वठी करे डॉलर जो मार्केट मां गुम थियणु ऐं मार्केट में अचणु, इहो सॼो वरी बैंकुनि सां बि लाॻापियल हूंदो आहे। उहे बैंक्स बि, प्राइवेट बि, ऐं जेके ओपन मार्केट में डॉलर जो धंधो कनि पिया था उहे बि, इहे सभई गॾिजी करे इन सॼी मार्केट खे अप एंड डाउन कंदा रहंदा आहिनि। ऐं इहा सॼी ख़बर ख़ासि करे मुंहिंजो ख़्यालु इहो आहे त इसाक डार खे उन सॼे नेटवर्क जी चङी तरह ते ख़बर आहे ऐं ॼाण आहे, उनखे कीअं मैनेज कबो उहे सभु उन्हनि खे करे सघे थो। त हिकिड़ो पासो त इहो आहे। ॿियो पासो इहो आहे त अब तेरा क्या बनेगा कालिया, माना इमरान ख़ान खे भले खणी इहो ॾुखियो लॻंदो हुजे त खीर जी रखवाली कंहिंखे ॾिनी अथऊं, पर खेसि बि सुझंदो हूंदो त हींअर मामिलो कीअं पियो थिए ऐं छा पियो थिए। ऐं ऐन मुमकिन आहे इहो जीअं इसाक डार पहुची वियो आहे त कहिड़े वक़्तु बि नवाज़ शरीफ़ बि पहुची सघे थो। ऐं जॾहिं नवाज़ शरीफ़ पहुचंदो त इन जो मक़सदु इहो हूंदो त अॻी जेका इलेक्शन कैंपेन थिए थी उनजो सॼो वायुमंडल चेंज हूंदो। ऐं इन में
ऐं वरी जहाज़ वारी जेका ॻाल्हि थी उन ते आउं थोरो इहो कमेंट्स कंदुसि त पाकिस्तान जे इन्हनि जहाज़नि में रुगो माण्हू मुंतकिल न थींदा आहिनि अंदरां खां ॿाहिरि ऐं ॿाहिरि खां अंदरि न वेंदा आहिनि, पर जी घणो कुझु ॿियो बि थींदो रहियो आहे माज़ी में, इहो कोई एॾी का वॾी ॻाल्हि कोन्हे। हीअ त पोइ बि माण्हू आहिनि, माण्हुनि जो अचणु वञणु त उहो सॼो हिकिड़ो लीगल वे सां थिए थो, जंहिंजी एंट्री थींदी उते ईअं कोन्हे त प्राइम मिनिस्टर जो जहाज़ लहंदो आहे त उनखे FIA जे उनखां को इस्तस्ना मिली वेंदो आहे, यानी को FIA वारा उन्हनि खे स्टैंप न कंदा आहिनि, पासपोर्ट चेक न कंदा आहिनि, इहो त मुमकिन कोन्हे, जी उहो ईअं ई थींदो आहे। पर उहो स्पेशल कीअं थींदो आहे, उहो ठपा खणी किथे पहुचंदा आहिनि, कहिड़े हंधि ते उहो काउंटर लॻी वेंदो आहे, किथे उहो थींदा आहिनि, उहा ॿी ॻाल्हि आहे, पर प्रोसेस सॼो साॻियो हूंदो आहे। ठीकु आहे। पर हिते त इन्हनि जहाज़नि में उहे शयूं जेके बग़ैर ठपनि जे बग़ैर जेको आहे सो डिक्लेरेशन जे निकिरी बि वेंदियूं आहिनि, अची बि वेंदियूं आहिनि, इहो बि थींदो रहंदो आहे। तंहिं करे आउं सम्झां थो त इहो एॾो वॾो मामिलो कोन्हे, इन में इहो सॼो ई कुझु जेको थियो आहे उहो असुलु मामिलो इहो आहे त हाणे सियासत अॻियों रुख कहिड़ो थी अख़्तियार करे, ऐं उन में मूंखे ईअं थो लॻे त नवाज़ शरीफ़ कंहिं तरह सां को गेम जेका प्ले करे पियो उन में उहो वधीक स्ट्रांग पिच ते वञे पियो ऐं इमरान ख़ान वीक पिच ते वञे पियो। ही उन जो ई जेको नतीजो आहे जेका तव्हांखे नज़र पई अचे, प्राइम मिनिस्टर हाउस जूं जेके ॻाल्हियूं सॼियूं ऑडियोज़ लीक पियूं थियनि जी ऐं जेके डार्क वेब ते पियूं, ऐं उन जो बि मूंखे वरी ईअं आहे त इहो कहिड़ो जादू थी वियो जो इमरान ख़ान खां पहिरीं या इमरान ख़ान जे हूंदे उन वक़्त में इहे सभु शयूं न डार्क वेब ते पे वयूं, न को इंटरनेशनल किथे कंहिं हैकर्स खे पे मिलियूं, ऐं हाणे इमरान ख़ान जॾहिं खां उन वज़ीर आज़म सेक्रेटरीट मां निकितो आहे त उन खां पोइ सभु इहे कीअं शयूं लीक बि थियनि थियूं, रिकॉर्ड बि थियनि थियूं, त मूंखे त ईअं थो लॻे किथे ख़ुदि इमरान ने हिन में फासी पए। ऐं जेकॾहिं इन्वेस्टिगेशन थिए थी जंहिं क़िस्म जो जेको हिननि चयो आहे त इन जी इन्वेस्टिगेशन उहे सभु इदारा कनि जेके खुफ़िया एजेंसियूं वग़ैरह आहिनि जेके हिननि सां लाॻापियल, त किथे ईअं न थिए त उन जा वरी ताना बाना ऐं नेटवर्क्स वरी किथे अहिड़े हंधि मिलनि जंहिंमें ख़ुदि को न को माण्हू संदसि जेको इमरान ख़ान जो आहे हिकिड़ो त अंदरि वेठो आहे ऐं ॿिया जेके ॿाहिरि वेठा आहिनि उन्हनि मां बि थी सघे थो कंहिं ते इहा चार्ज अची वञे। ऐं इहा त शइ वाज़े आहे त घटि में घटि इमरान ख़ान वटि जेका या जदीद टेक्नोलॉजी जी टीम आहे जेका इन्हनि शयुनि सां प्ले करे थी, ख़ासि करे साइबर सिक्योरिटी ऐं सॉफ्टवेयर ऐं इन्हनि शयुनि सां, उन में त हुनजी महारत आहे। जी जी प्रोफेसर राम भट्टी साहब, थैंक यू सर। इदरीस लिगारी साहब, अवां जो कमेंट इन मामले ते इसहाक डार जी वापसी, नाणे वारी वज़ारत जेका उन जे हवाले थियणु, इंटरनल ऐं इंटरनेशनल लॉबिंग जेका आहे उन जो नतीजो आहे। ॾिसो मेहताब अली साहब, पाकिस्तान रियासत जो अलमियो ॾिसो, गुज़िरियल 2017 खां वठी अॼु ताईं असांखे ॿुधायो त जेको इसहाक डार जेको आहे उहो पाकिस्तान जो वॾे खां वॾो दुश्मन आहे। हुनजा कंहिं बि चैनल ते इंटरव्यू नशर थियणु बंदिश हुई त को बि इंटरव्यू नशर न कंदो वठी, रोज़ हुनजे गिरफ़्तारी जा वारंट निकिरंदा पिया हुआ, रोज़ बर्तानिया सां ॻाल्हायो वेंदो हुयो त कॾहिं इसहाक डार असांखे हथु ॾियो था, हुनजे घर ते नोटिस हया वेंदा हुआ, हुनजी मिलनि ऐं फैक्ट्रियुनि ते नोटिस हया वेंदा हुआ, पर वरी ॾिसो हालतूं बदिलियूं आहिनि, ॿियूं बदिलियूं आहिनि। उहो दुश्मन जंहिंसां सिक्योरिटी रिस्क बणिजी चुको हुयो उहो अॼु हलफ़ खयो आहे ऐं सुभाणे या ईंदड़ ॾींहंनि में जेको आहे उहो वज़ीर ख़ज़र बाज़ाब्ता तौर ते नाणे जो वज़ीर थींदो अचे। हाणे असुल में छाजे थियो आहे त इन मां हिकिड़ो हीउ बि तासुर मिले पियो, जेको हुकूमत ॾियणु चाहे थी त असां मैशियत लाइ परेशान आहियूं ऐं वॾा फ़िक्रमंद आहियूं त आवाम खे रिलीफ मिले, तंहिंजे करे असां मिफ्ता इस्माइल खे हटाए ऐं इसहाक डार खे आंदो आहे त उहो बहितर करे। हाणे असां ॾिसंदासीं गुज़िरियल तक़रीबन असांजी जेका हुकूमतनि जी पॉलिसी रही आहे उहा हीअं थी करे जो जे मामला हटाइणा हूंदा आहिनि, मिसाल तौरु IMF सां नए सिर ॻाल्हियूं करणियूं आहिनि त हफ़ीज़ शेख खे हटायो, शौकत तरीन खे आणो, तहरीक लबेक सां ॻाल्हाइणो आहे त शेख रशीद खे हटायो, एजाज शाह खे आणो, वरी जेकॾहिं हाणे जेको मिफ्ता इस्माइल जेको आहे उन सभु ॻाल्हियूं कयूं IMF सां, हाणे छाकाणि नए तरीक़े सां वरी IMF सां ॻाल्हियूं कयूं आहिनि त जेकॾहिं मिफ्ता इस्माइल खे हटायो, इसहाक डार खे आणो त नए सिर वरी ॻाल्हियूं करे, नसीब महमूद साहब लतीफ़ो ॿुधायो वठी। हाणे अचूं था असांजी मुआशी इशू, ॾिसो पाकिस्तान में ही पाकिस्तान जेको मामलो आहे उहो हुकूमती मसइलो न आहे, पाकिस्तान में जेके मामला आहिनि मुआशी ॿिया मामला आहिनि उहे रियासती सतह जा थी विया आहिनि। असांजी रियासत खे इहो रियलाइज़ करणु खपे ही कंहिं बि हुकूमत सां ही मसइला हल न थींदा, आर्ज़ी तौर ते साल 6 महीना ही कढंदा, 2 साल में ही कढंदा, पर जेकॾहिं को मुस्तक़िल मसइलो हल करणो आहे त उन खे ख़ुदि असांजी रियासत खे उन लाइ सीरियस क़दम खणणा पवंदा, सीरियस पॉलिसी करणी पवंदियूं। हाणे 84% असांजी GDP जेका आहे उहा कर्ज़ मां वञे पई, उन ते छा कंदो इसहाक डार? हाँ हिन वक़्त ताईं एसी ताईं जेका पाकिस्तान जी मजमूई तौर ते जेका महांगाई आहे, गुरबत आहे, बेरोज़गारी आहे, इन्फ्लेशन आहे ऐं ओवरऑल जेको कर्ज़ आहे, इन में हिन वटि कहिड़ो इसहाक डार वटि कहिड़ो हल हूंदो?
वो आउट ऑफ बॉक्स को हलो जी पर मजमूई तौर ते जेका आलमी इदारे सां जेका डायरेक्ट थियल आहिनि उन सां जेके एग्रीमेंट थियल आहिनि खुद मुल्क अंदर जेका सूरत हाल आहे खुद जेके असांजा दोस्त मुल्क आहिनि उन्हनि तरफ़ां जेका इमदाद मिले पई जेका पैसा मिलनि पिया कर्ज़ जी सूरत में त उन्हनि में ही कहिड़ी कंदो पर छाकाणि हिन जो रिकॉर्ड जेको आहे उहो माज़ी में ज़बरदस्त रहियो आहे बहितरीनु रहियो 98 में ज़बरदस्त रहियो 13 में बहितर रहियो त ॼण हिकिड़ी आस आहे उमेद आहे पर वरी बि आउं हिकिड़ी ॻाल्हि कंदुसि त पाकिस्तान जो मजमूई तौर ते जेको बहिरान आहे उहो रियासती बहिरान आहे उहो रियासत जे संजीदा पालन खां सवाइ किथे कॾहिं बल कोन थींदो हीअ हुकूमतूं पंहिंजी पर में इनिशिएटिव वठनि पियूं हीअ हुकूमतूं पंहिंजी पर में कोशिशूं कनि पियूं त असां पाकिस्तान जा मसइला हल करे सघूं था इसहाक डार पाकिस्तान जा मसइला हल करे सघे थो पर मुंहिंजे ख़्याल में इसहाक डार ऐं हीअ हुकूमतूं पाकिस्तान जा मसइला हल करण में एतिरी जेके कोशिशूं संजीदा हुजनि हा थी वञनि थींदी आहे पर इन्हनि जे वस खां ॻाल्हि ॿाहिरि आहे तंहिंजे करे ख़ुदि रियासत खे वॾा इनिशिएटिव ऐं हुकूमत सां गॾिजी रियासत खे वॾी ज़िम्मेवारी सां बुनियादी असांजा ख़र्च घटाइणा पवंदा बुनियादी मामलनि ते असांखे बैकफुट ते वञणो पवंदो ऐं तमामु घणियूं जेको हीअ चार्टर ऑफ इकोनॉमी जेका थी पई उन ते हिकिड़ो डिस्कशन जी ऐं बहस जी ज़रूरत आहे ऐं उन ते अमली जामो पहिराइण जी बि ज़रूरत आहे ठीकु आहे इदरीस लिगारी साहब सर आख़िरी सवाल हूंदो अवां सभिनी मोज़िज़ पैनलिस्ट खां ऐं काइंडली जेकॾहिं इन जो ब्रीफली कमेंट कयो त इनाम साहब जेका ॻाल्हि कई त इसहाक डार ज़ाहिरी ॻाल्हि आहे वापसी जेका हुनजी थी आहे हू जेल में वञण जे लाइ त न आयो आहे इन जो मां ईअं मतिलबु खणिजे त हुकूमत जेका आहे मौजूदा उहा पंहिंजो मुदो बि पूरो कंदी भले इमरान ख़ान इस्लामाबाद जा लॉन्ग मार्च करे कुझु बि करे ऐं ॿियूं जेके अहम मुक़ररियूं आहिनि उहे बि आइन ऐं कानून मूजिबि थींदियूं नसीर साहब नसीर साहब ॿुधो पिया सर अवां अवां जो आवाज़ न पियो अचे नसीर साहब प्लीज़ सवाल खे रिपीट कजो जी नसीर साहब मां चयो त इनाम साहब जीअं चयो त इसहाक डार जेल में वञण जे लाइ त न आयो आहे ज़ाहिरी ॻाल्हि आहे किथे न किथे डील त थी आहे पोइ डील जेकॾहिं थी आहे त मतिलबु इहो आहे त इसहाक डार समेत हुकूमत जेका उहो पंहिंजो मुदो पूरो कंदी आम चूंडूं जेके आहिनि उहे मुक़ररु वक़्त ते ई थींदियूं इमरान ख़ान भली लॉन्ग मार्च करे चूंडूं त हाणे फ़िलहाल थियण जो कोई इम्कान कोन थो नज़र अचे जी खान साहब जो बि माना लॉन्ग मार्च ते जो को ख़ासि मूड कोन्हे बसि ईअं उनजी ज़ुबान ते ॿ चारि लफ़्ज़ छिड़ियल आहिनि तंहिं करे वेठो चवंदो आहे खेसि का बि ख़बर कान्हे लॉन्ग मार्च कॾहिं करिणो आहे कीअं करिणो आहे अहिड़ो कोन जो मूंखे प्रोग्राम बि कोन थो लॻे सो मुंहिंजो इहो ई ख़्यालु आहे त हाणे हीअ हुकूमत बिल्कुलु मुदो पूरो कंदी उन में हाणे मूंखे का रंड कोन थी नज़र पई अचे ऐं शयूं ॾिसो जेकर हुकूमत 3-4 महीननि में अची घर थी हली वञे त पोइ हिन हुकूमत खे आणण वारा अॻीअ खे लाइण वारा ख़ुदि हिन हुकूमत में अचण जो फ़ैसिलो करण वारा उन्हनि सभिनी खे अकुली तौर ते को कड़ी लॉजिक वञी बचे हा त जेकर 3 महीननि खां पोइ घर वञिणो हो तंहिं करे उहो मां शुरू खां हिन प्रोग्राम में चवंदोसि त मूंखे को रीज़न कोन थो लॻे त जिन एतिरो कशाला कटे हुकूमत खे आंदो आहे सुभाणे हुकूमत खे चवंदा घर हलिया वञो हुकूमत वरी पोतरो छंडे कोले ते रखी चवंदी चङो भला तव्हां जलियो तार असां घर था ईअं थोरो ई थींदो पॉलिटिक्स त ऑप्टिक्स बि त का शइ आहिनि न जी जिन खे तव्हां मार्केट में पीआरे पंहिंजो साथारी बनाए 4 कम वठंदो त उन्हनि जी तव्हांखे फेस वैल्यू त ई सही का रिस्पेक्ट मेंटेन करणी पवंदी आहे गिव एंड टेक आहे तंहिं करे एस्टेब्लिशमेंट हालांकि एस्टेब्लिशमेंट जे अकुल मां कुझु बि एक्सपेक्ट करे सघिजे थो जेको हुनजो हिस्टोरिकल ट्रैक रिकॉर्ड आहे पर इहो इम्प्रैक्टिकल थॉट हुयो हिन स्टेज ते थियण जो तंहिं करे मुंहिंजो पंहिंजो ख़्यालु आहे त बिल्कुलु ई हुकूमत पंहिंजो मुदो पूरी कंदी ऐं उन खां अॻु में अञा जेकर के रिफॉर्म्स जूं शयूं जेकर रहियल आहिनि त उहे बि पूरियूं करे वठंदा ठीकु आहे नसीर महबूब साहब अयूब शेख साहब आवाज़ अचे जी आवाज़ अचे पियो अयूब साहब जी सियासी ख़राब करण वारो जेको रोल आहे जंहिं इज़हार थींदो उहो खे इमरान ख़ान जी हर क़िस्म जी पॉलिटिकल एक्टिविटी खे ऐं ॿियनि समूरनि शयुनि खे जेको आहे कोई कंदो ईंदो ऐं मुल्क जा अदाई सूबा जेके आहिनि उहे ख़तरनाक सूरत हाल में हुजनि तव्हां इलेक्शन छा कंहिंसां कंदा ऐं ॿियो मुल्क ख़तरनाक मार्च मसइलनि में हुजे त तव्हांखे उहा ऐलान बात ई न था हुकूमत अचे ऐं नओं ही थिए नओं थिए उनजी त थिए ई कोन थी ऐं छा बि हुजे ही बरसातूं उन्हनि जा नुक़सान उन्हनि जूं तबाहियूं
उहे हर हालत में इमरान ख़ान जी सलाह ॾियनि ऐं उनजे अॼोके हुकूमत जे फ़ाइदे में आहिनि ऐं उन्हनि खे हिकिड़ो दलील मिली वियो आहे कुझु न करण जो ऐं चूंडूं न थियण जो। ठीक है डॉक्टर अयूब शेख साहब। प्रोफेसर इनाम भट्टी साहब, ब्रीफ कमेंट सर प्लीज़। मूंखे त इहो ई थो लॻे पंहिंजो महताब त हींअर के फ़ैसिला जेके बि थियणु वेंदा या थियणु वारा आहिनि उहे सभु उहे आहिनि जिन जी हिननि खे हुकूमत मिलण जे दौरान का एग्रीमेंट थी चुकी, तायुन थी चुको। हाणे ही उन जा सभु स्टेप्स आहिनि जेके पूरा पिया थियनि। उन में या नवंबर वारा जेके डिसीशन्स आहिनि उन्हनि जो बि तालुक़ु आहे, उन में नवाज़ शरीफ़ जी वापसी जो बि तालुक़ु आहे, उन में इसाक डार जी वापसी जो बि तालुक़ु आहे। इहे सभु वापसियूं इन जे करे आहिनि त 2023 में जेकॾहिं इलेक्शन थियणी आहे त उन इलेक्शन में इन्हनि खां माइनस इलेक्शन जेका आहे उहा नून लीग खे शायदि थोरी ॾुखी पई आहे ऐं उन जो ई इहो तरीक़ो आहे जंहिंमें हींअर ई वापसि अची वेंदा ऐं जंहिं तरीक़े सां वरी उहा कैंपेन थींदी त उहा हुननि खे ईंदड़ वक़्त में बि फ़ाइदो ॾींदी। त आउं सम्झां थो नून लीग पंहिंजे लाइ हिकिड़ो तमामु वॾो स्पेस वठी वई, जेतोणीकि हिकिड़ी असांखे शइ उन वक़्त में ईअं पई नज़र आई त नून लीग मुखालफ़त में वेही करे घणो कुझु हासिलु करे आहे, पर छाकाणि त पाकिस्तान जी सियासत आहे हिते मुखालफ़त सां हासिलु कोन थो थिए, हिते डील सां हासिलु थो थिए ऐं उन डील जे नतीजे में इक़्तिदार मिले थो ऐं उहो इक़्तिदार जे लाइ रस्तो हमवार करण जे लाइ नून लीग लॻे थो इहो रस्तो जेको अख़्तियार कयो उन जो ई इहो नतीजो आहे। ऐं उन में हाणे ऐन मुमकिन आहे त ईंदड़ भेरे 2023 जी इलेक्शन खां पोइ जा बि जेके फ़ैसिला हूंदा उन में थी सघे थो नून लीग खे को वधीक वॾो शेयर मिली वञे। जी ठीक है। इद्रीस लिगारी साहब, अवां जो कमेंट सर, लास्ट मिनट आहे असां वटि। जी जी महताब साहब, मूं अॻु में बि ॿ टे दफ़ा साॻे प्रोग्राम में असां ॻाल्हि मार कई आहे त हीअ जेका हुकूमत आई ज़ाहिर आहे उहा का 2-3 महीननि लाइ कोन आई ऐं उन खां पोइ उन जेके सख़्तु डिसीजन वरिता हुआ तंहिंमां वाज़ह हुई त हीअ हुकूमत पंहिंजो अगस्त 2023 ताईं मुदो पूरो कंदी। हाणे इमरान ख़ान जो मसइलो कहिड़ो आहे? असल में इमरान ख़ान जो मसइलो इलेक्शन बि न आहे। इमरान ख़ान जेको ही चीफ जस्टिस जेका आर्मी चीफ जी मुक़ररी आहे ऐं ही लॉन्ग मार्च आहिनि ऐं प्रेशर थो विझे रोज़ रोज़ इदारनि ते ॿियनि ते त ऐं मार्च लॉन्ग मार्च कंदुसि ॿियो कंदुसि। असल में इमरान ख़ान खे पक थी वई आहे त मूंखे नाल करार ॾिना, तंहिंजे करे इमरान ख़ान ही चीफ ऑफ आर्मी स्टाफ ऐं ही ॿिया सभु मामला उथारे इहो प्रेशर विझे थो त कंहिं बि तरीक़े सां ऐं नाहाली खां बची वञा। तंहिंजे करे इमरान ख़ान खे ख़बर पइजी चुकी आहे त इलेक्शनूं जेके हिन साल या मार्च में या अप्रैल में थियणियूं न आहिनि पंहिंजी मुदे थींदियूं, पर हू उन इलेक्शन जो बहानो बणाए असल में सॼो मूवमेंट खे तहरीक खे हथी ॾेई ऐं आर्मी चीफ जो जेको मुक़ररी जे हवाले सां बहस छेड़े या उनजे लाइ कुझु मामला त हलाए तेज़ करे उन मां फ़क़ति इहो हासिलु करणु चाहे थो त जीअं आउं पंहिंजी नाहाली खां बची सघां। ठीक है। इद्रीस लिगारी साहब, थैंक यू सो मच सर। प्रोफेसर इनाम भट्टी साहब, थैंक यू सो मच। नसीर मेमर साहब, थैंक यू सो मच। डॉक्टर अयूब शेख साहब, थैंक यू सो मच। नाज़रीन, अॼोके प्रोग्राम में ॻाल्हि ॿोल कई वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ सिंध जे बोर्ड मुतासिर इलाइक़नि जो दौरो कयो ऐं इहो चयो त BISP प्रोग्राम ज़रिए 42 अरब रुपया विरहाया आहिनि। ऑन ग्राउंड असांखे इहे विरहायल रक़म किथे बि नज़र न पई अचे, इन जो को हिसाब किताब आहे या न। उन सां गॾोगॾु वज़ीर आज़म दावा कई त रिलीफ कैंप्स में खुराक ऐं दवाऊं बि मौजूदु आहिनि। इन ते बि पैनलिस्ट जी राय शामिल कई। इमरान ख़ान जेको रद्दअमल ज़ाहिर कयो आहे इसाक डार जी वापसीअ ते, उन ते बि ॻाल्हि ॿोल थी। ईंदड़ प्रोग्राम ते ॾींदा इजाज़त। अल्लाह निगहबान।